त संगवारी हो, आज रहिस हे करवा चौथ और मैं उपवास रहेंव, वो भी निर्जला, अपन पति परमेश्वर बर। त मैं ये उपवास धास रहिके अपन धर्म तो पूरा कर लेंव। चलो जानथन, ए मोर बर का लेके आए, कुछ गिफ्ट विफ्ट लायस कि नहीं लायस? अरे, ते तो कुछ और बोलने वाला है इसमें वीडियो में। नहीं, नहीं, मोला गिफ्ट चाहिए। मैं तोर बर उपवास हों त ते मोला गिफ्ट नहीं दे सकत? नहीं लाया मैं कुछ गिफ्ट। मैं नहीं जानों, दे, मतलब दे दे। अरे पगली, एती देख। संगवारी हो, एकर मैं गिफ्ट लेके आया हूँ। आप मन पास लाओ, पास लाओ, कैमरा पास लाओ। ये देखो, मैं एकर रिंग लेके आया हूँ। पहना, पहना, पहना। ये देखो संगवारी हो, कैसे लगी? बात है, एक नंबर। एक ठो नहीं लाया हूँ, दो ठो? एक ठो लाया। अरे जल्दी जल्दी। ये देखो संगवारी हो, एक ठो लाया। एकर दो ठो रिंग लेके आया हूँ मैं। अरे वाह। एला गिफ्ट देत हूँ। ये मोर बर निर्जला उपास रहिस बिचारी ह, त मोरो फर्ज बनथे ना। अउ आप मन अपन पत्नी बर गिफ्ट ले हो कि नहीं ले हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मैं तो बढ़िया गिफ्ट दे देंव। बेचारी बहुत मेहनत करथे मोर बर, अउ दिन भर निर्जला रहिस हे, है ना? खुश रहो, आनंद रहो, सदा सुहागन रहो, सौभाग्यवती। हर साल रहूं, हर साल दो दो अंगूठी फिक्स। महूं अगले बार रहूं।